संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नंदिनी चौबे आप मन के बीच फिर से एक नया कोशिश आरके फिल्म प्रोडक्शन के लेके आवत हूँ। जी हाँ संगवारी हो, थोड़ा सी जानकारी अउ थोड़ा से हंसी मजाक, थोड़ा से चुटकुला अउ थोड़ा सा गुस्सा, सबो मिल जाही आप मन ला हमर पिक्चर। लेकिन सबसे ज्यादा जरूरत है आप मन के प्रेम के, आप मन के सपोर्ट के, आप मन के सहयोग। ऐसे तो संगवारी हो, आप मन के मया सहयोग बहुत ही मिलत हे अउ चाहबो आप मन के मया दुलार मिलते रहे। जी हाँ संगवारी हो, संदेश के साथ साथ आप मन ला जागरूक बढ़ायल जात हन, तो आप मन कमेंट के जरिए से हमला जरूर बताहू कि हमर पिक्चर आप मन ला कैसे लगिस अउ हमर कमी ला घलक बताहू, ताकि हमन हा आप मन के बीच अउ अच्छा से प्रयास करके आ सकन। जी हाँ संगवारी हो, आरके फिल्म प्रोडक्शन ऐसे नहीं है कि पूरा परिवार हरे। आरके फिल्म प्रोडक्शन में जो भी नया कलाकार है, ओमन ला सब झन ला मौका देवत है, सहयोग देवत है। आप मन बर अच्छा प्लेटफॉर्म हमर आरके फिल्म प्रोडक्शन। तो आप मन ला यहाँ काम करे के अगर इच्छा है अउ मन है, यूट्यूब चैनल में जाहू, आरके फिल्म प्रोडक्शन के नीचे में जाके देखना, लाइक करना, बेल आइकन दबाना, शेयर करना, कमेंट करना अउ साथ साथ मोबाइल नंबर घलोक दे रथे, ओमे कांटेक्ट करके आप मन के राय बता सकथो। धन्यवाद। जय जोहार। तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय। राधा कृष्ण हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे हरे कृष्ण हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे मुरारे, राधा कृष्ण हरे मुरारे, हे गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण लक्ष्मी नारायण ओम नमः शिवाय। लक्ष्मी नारायण ओम नमः। ए पार्वती, पार्वती। का ए? अरे अगरबत्ती ला त ला वो। लानत हँव, ये दे काम बुता ह परे हे, अगरबत्ती बंदन चंदन ला त ला वो। ओम नमो नारायण लक्ष्मी नारायण भगवान, ओम विष्णु भगवान, ओम नमो नारायण भगवान, ओम शांति, ओम शांति। ए ले धर, अउ कहीं लागही त बता देबे। ओम नमामि, नमो नमामि, नमो नमामि। मैं मामी हरँव? अरे मोला शांति से पूजा तो करन दे वो। कहाँ ले शांति आ गे हे? अतेक में कम पड़ गे हँव, शांति ला। अरे शांति से पूजा तो करन दे वो। मामी कहाथे, फेर वहाँ शांति कहाथे। अरे पूजा तो करन दे वो एक कनिक। पूजा आगे कहाथे, हा दे। एक कनिक सोच बाय, पूजा तो करन दे वो, सोच बाय। पूजा कर, बने कर, आरती के, शांति के, मामी के कर। अरे अइसन भैरी औरत के नाव लेके का बतावँव भगवान, सोच बाय पूजा करे घलो नहीं मिले। मोला माफ कर दे भगवान, मैं का करँव, मोला माफ कर दे। पार्वती, आज सुंदर मही में कढ़ी रांधबे। रहन दे, हम तोर मन के नहीं रांधन, आज हमर मन के रांधबो कढ़ी ला। वाह, कबे तक का सुनते भैरी कहा के। मोरे बारी के, मोरे बारी के। काय गा? मोला सलोनी के ननकी राम घर जाना हे। अच्छा। मोला सलोनी के ननकी राम घर ले। ये ताय गा ननकी राम के घर? अरे तोला, मैं जो बोला तो सुन ले। मोला ननकी राम के घर जाना हे। तोला जितना पैसा लेना हे ले, किराया लेना हे तो किराया लेना हे। मोला ननकी राम के घर में छोड़। बगल हे तो ननकी राम के घर हे गा। अरे मैं तो बोले ना ननकी राम, मोला ननकी राम के घर ले। अरे यार, पी खा के समझा नहीं, जबरदस्ती के टेंशन। पैसा लेना हे तो पैसा ले, मोला ननकी राम के घर में छोड़। ये बगल हे रे दादा, ननकी राम के घर। बोला ना, ज्यादा बात मत कर, छोड़ना हे तो छोड़। हाँ चल बैठ यार। 100 रुपये लेबे। हाँ चल बैठ तो यार ते। हाँ। मोला ननकी राम के घर के पास छोड़। मोर दादा। कॉलोनी में ननकी राम के घर। हाँ, चल बैठ, चल बैठ। ननकी राम के घर में छोड़। हाँ, चल बैठ। ननकी राम के घर में, ननकी राम के घर। हाँ, उहेंच लेगहूँ। अरे तेरे बाप रे। का होगे गा, कइसे गिर गेस ते हा? ननकी राम घर आ गे? हाँ, ननकी राम घर आ गेन, इही हरे बगल ह। अच्छा, कोई बात नहीं। एक काम कर, कितना? दे दे 200 रुपया अउ। 200 रुपये? 100 रुपये दूंगा। ठीक हे दादा, ओतके दे दे। अरे, 100 रुपये नहीं। अरे, एक काम करो यार, ये रखो 200, ये 200 रुपये रख, और आइंदा से गाड़ी धीरे चलाया कर, समझे? समझे? हाँ। इतना स्पीड में गाड़ी नहीं चलाना। हाँ मोर दादा, नहीं चलाऊँ। गाड़ी चलाते हो, ननकी राम के घर ले जाते हो, इतना स्पीड में क्यों चलाते हो? नहीं चलाऊँ दादा, मोर से गलती हो गई, एक बार क्षमा कर दे। ठीक है, आइंदा गाड़ी धीरे चलाने का। ठीक है। गाड़ी जोर से नहीं चलाने का, गाड़ी जोर से नहीं चलाने का। गाड़ी नहीं चलाना। हाँ, नहीं चलाऊँ। गाड़ी नहीं चलाना, गाड़ी नहीं चलाना। गाड़ी नहीं चलाना है। ठीक है? हाँ। तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा। काय दिल्लई करथस रे बाबा बैरागी सन? हाय वो तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय। ते काकर इहाँ कली कस रे? तोरे कहाँ के नान जात नहीं तो। जो बोलेगा, यानी वो ननकी राम बोलेगा, ननकी राम। ननकी राम के सिवाय, ननकी राम के सिवाय, ननकी राम के सिवाय। अरे भाई, माफ करना यार, गलती हो गई भाई साहब। तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ा ममहाय, तोरे बारी के मोंगरा। गौटिन, ए गौटिन, जा रहे भगवान कल्याण करे गौटिन, बाल गोपाल तोर अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखे गौटिन, जा रहे भगवान कल्याण करिए अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखे गौटिया, जा रहे गौटिन, अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखे गौटिन। बढ़ती में राखे, ला गौटिन, ला बेटी, ला भगवान के दिली। दान करिए अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखे गौटिन। गौटिन, कहाँ चल दिस बेटी? गौटिन नी दिखत हे। जा रहे भगवान कल्याण करे, अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखे गौटिन। ला बेटा भगवान के दिले शनि देव मंगल मूर्ति, कहाँ तुहर कल्याण करे गौटिन। गौटिन, कहाँ गे गौटिन? ला बेटा हाथ वाथ भी चढ़ा दे, भगवान कृपा से मैं देख देथंव गौटिन। गौटिन, जा रहे कल्याण करे। चल वही मेर बैठबो, गिट्टी हे तेकर ऊपर। अउ हरचंद बढ़िया सब चीज। वो काय कथे वो, तुमन हार्वेस्टर में धान कटवाबो कहत रहे, कटवा डारेव जी? खेती किसानी ला तोर भौजी च करथे। बढ़िया भैया, भौजी कर डरथे किसानी ला। भौजी नहीं करे गा, नौकर चाकर के भरोसा करवाथे। नहीं गा, मतलब देख रेख ला तोर भौजी करथे। ठीक है भैया, ठीक है। ले बना, ले बना ले। अरे पथरा ला हटाओ। अरे, ले, एती रख। नहीं हुआ ना भैया, कुछ नहीं हुआ। अच्छा, ठीक। कुछ नहीं हुआ। अरे, होए वाला नहीं कहा तो। एला बना, एला। पानी पाउच, पानी पाउच कहाँ है? ले बना, बना, बना। अरे हाथ कांपत हे यार तोर। कांपत हे भैया? कैसे कांपत नहीं है? ठीक है ना, ठीक है, ओमे डाल, ओमे। अच्छा, एमे कर, ओमे डाल। अच्छा, अच्छा, ठीक। अरे यार, कम ज्यादा कर दे। ठीक है ना भैया? ठीक है। ठीक। ये साले मिर्चा चुरचुर लागथे यार। अच्छा, मिर्चा चुरचुर लागथे। मिर्चा भजिया हे भैया, वो तो का? अरे मिर्चा भजिया मांगे, साले मिर्चा दे दी, भजिया घरे में राख ले। या। आओ हरचंद। बढ़िया भैया। देख भाई, ये गांव में मोर अइसे कोनो हे का? कोनो हवे मोर जस? गांव म तो अइसन कोनो नहीं हे भैया, लेकिन हमर भौजी ना मोला एक दू बार कहे हे, तैं हा तोर भैया संग ज्यादा पीथस खाथस अइसे ही। ए हरचंद, हाँ। ए ननके राम, हाँ। ये दारू, हाँ। ये भौजी, भौजी बीच में, बीच में भौजी कहाँ ले आ गया? मोला कइसे भैया? अरे यार, भौजी की बात तो छोड़। आप मन मोर नाम ले लेथव का, भौजी बताए थव का? मैं आज तक नहीं बोला हूँ ना, अभी भी नहीं बोला हूँ। मैं अभी भी निर्मला करा जाऊँ तो मैं नहीं बोला हूँ कि मैं हा हरिचंद संग दारू पिए हूँ। निर्मला, ऐसे नहीं बोला हूँ मैं। अरे, रास्ता में मिलथे ना, भौजी कहिथे मोला। अच्छा, ठीक है, तो कोई बात नहीं, चलो। मोर नाम मत लेबे भौजी ला। हाँ, ठीक है, ना, भौजी के नाम ते मत लेबे। हाँ, मोर नाम मत लेबे, भौजी ल मत बताबे मोर संग। चलो, ठीक है, ठीक है भाई। हाँ भैया, भौजी ल मत बताबे। भौजी ला, अरे मार गोली भौजी। देख भैया, डबरा हे वो डहान। जिंदगी एक दिन कहाँ जाएगा? गड्ढे में जाएगा। गड्ढे में जाता है तो गड्ढे में जाओ, जाता है जिंदगी गड्ढे में तो जाए, जाता है जिंदगी गड्ढे में तो जाए। साहू जी, वो काय हे, वृद्धा पेंशन वाला कागज ला तो मैं भेजवा दे हंव, अउ निराश्रित वाला जतका हितग्राही हे, सबो के नाम ला भेजवा दे हंव। बराबर जो पैसा आथे, उही हितग्राही ला मिलना चाहिए, कोनो प्रकार से बदनामी मत होय। आप मन जानत हव, कोरोना इस कदर छाए हवे, जेकर कोई इलाज नहीं, ओकर सिर्फ एके इलाज हे, स्वयं के सुरक्षा अउ बचाव, मास्क अउ सैनिटाइजर। अउ एक चीज अउ ध्यान देना हे, गांव में अगर कोनो बाहर से व्यक्ति आवत हे ना, ओकर प्रवेश बंद करा देना हे, है ना? सैनिटाइजर हर के हाथ में होना, अपन अपन सुरक्षा करना हे, अपन अपन बचाव करना हे, तभे हमन बांच सकथन। अउ धन हे हमर गांव जो एको झन पेशेंट नहीं हे अउ झन होवय, काबर कोरोना बहुत बड़े महामारी भाई, एकर ले बांच के रहना हवय। पाँव परत हंव महाराज। खुश रहो, खुश रहो बाबू, खुश रहो। साहू जी, मैं वही चीज कहत रहेंव, गांव में आज रात के मुनादी करा दो, है ना भाई? काबर ये बीमारी खतरा हे। एक देख, इहिच बात के डर हे मोला। कहाँ ले आवत हव आप मन? कोरोना के डर नहीं हे का? बस सरपंच जी, हमन मन कहीं घुमाई फिराई ताय गौंटिया। सियान, आप मन के राशन कार्ड त बन गे हे ना? हाँ, बन गे। चाउर तो मिल गे होही 2 महीना के। हाँ, काय मिल गे। बात ला बुरा नहीं मानना हे, जो राशन मिले हे ना, ओला बैठे बैठे खाना हे। हाँ, सरपंच जी। बहुत बड़े विपदा हे भाई, कोरोना बहुत बड़े विपदा हे। ओकर जानकारी अउ अपन सुरक्षा ही बचाव हे, अउ कोई दूसर उपाय नहीं हे, है ना? तो ये सैनिटाइजर करके घर से निकलना हे, हमेशा मास्क लगाना हे, है ना? हाँ, हाँ। अउ चार जगह किंजरना नहीं हे, 10 झन के भीड़ नहीं करना हे। यही ओकर बचाव हे। घर में बैठे बैठे सुंदर खा, सबके सहयोग करो एक दूसर ला, है ना? हाँ सरपंच जी, हाँ। धन हमर भाग, हमर गांव में अभी तक नहीं पहुंचा हे। सरपंच जी, हाँ। अउ चार जगह इसने किंजरबे ना, वो गलत हे। हाँ सरपंच जी। गांव में कोनो ला आवन नहीं देना हे, जावन नहीं देना हे। आही जाही दूरी बना के चल। हाँ, हाँ। अउ एला जानथस काय? हाँ। एला बगैर चुपे घर से निकलना नहीं हे तोला, हाँ। अउ ककरो घर मांगना जाना नहीं हे। मास्क लगाना जरूरी हे। कोनो ला आवन नहीं देना हे, जावन नहीं देना। जा ए कोरोना देवता, शांत हो जा। गांव, देश, शहर ले अब जैसे आए तैसे चल दे। अब गांव में बहुत झन ला हलाकान कर डरे। अब जा, शांत हो जा अउ सब ला शांति से जिया। हाँ, अउ कोनो भटरी भाई होही ना, सब ला समझा देबे, सब मास्क लगा के ही निकलही, है ना? जय भगवान, शांत हो जा, जय शांत हो जा, शांत हो जा। बाबू, का पियत हस बाबू? करू दवई हे बेटा, करू दवई। बाबू, महू ला दे ना। नहीं, नहीं, ये करू दवई हे बेटा, बड़ करू हे। बाबू, महू ला दे ना बाबू। ये चखना खाने आते हैं। त एक कनिक दे ना बाबू। नहीं बेटा, करू दवई नहीं। लगा सकते हैं। मैं तोला मोबाइल लेके देथों ना। हाँ। हैं? मैं अच्छा पिताजी हूँ। हाँ। हाँ। देखो, तोर माँ अच्छा अभ्यास साइकिल चाहिए ना? हाँ। का साइकिल लेबे? रेंजर। रेंजर। रेंजर साइकिल मैं दिलाहूँ। अरे निर्मला, काय औकात यार, तो साइकिल दिलाई। मैं दे। ते काय करत हस? मैं दारू पियत हूँ। ते पियत हस त पियत हस, लइका ल काबर बिगाड़त हस? मैं नइ केहेंव कान्हा ल दारू पिए बर, मैं कान्हा ल बोलत रहेंव, चखना ल त खा बेटा। ते ह बिगड़े हस त बिगड़े हस, लइको ल बिगाड़ डारत हस, अइसने करबे सियान होके घला बिगाड़बे गा। लेकिन ओला चखना ल खा, दारू ल मैं पीहूं, अइसे कहिके केहेंव। मैं तोला समझावत हंव भइया, अइसे नइ कहत हंव। अरे त मैं भइया हंव तोर, दारू मैं पीहूं, नशा तोला चढ़े, मोला भइया कहाथे। हव, मैं भइया हंव। वो कान्हा मोर भांचा हे, ओकर पांव परहूं मैं। वाह रे भाई, मैं भइया हो गेंव, वाह। चल खाना खाबे त खाबे, चल। मैं खा सकत हंव? चिकन। अरे चिकन फिकन नहीं खाता मैं। नहीं खाता, भाड़ में जा। अच्छा। वो कान्हा भी कहाँ गए, चले गए। हो, हो। नहीं खाना है तो भाड़ में जाओ, वाह। तुमन चिकन खाओ, मैं दारू पीऊँ, भाड़ में जाओ। अरे यार, तुम्हर से अच्छा तो मोर दारू। अरे तुम लोग चिकन खाओ, ननकी राम सो जाओ। तोरे बारी के मोंगरा बड़ ममहाय वो, तोरे बारी के मोंगरा बड़ ममहाय। गौटिन, ए गौटिन, जा रहा है, भगवान कल्याण करही, तुम्हर अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखही गौटिन। ए टूरी संजना, कइसन पानी खेलत हस टूरी? तोर ददा भर दिही पानी ला, दरवा कोई गली में पियत होही। चल घर अंदर, पानी खेलत हस। अउ ए कन्हा, दिन भर ए मोबाइल में काई देखत हस? रास्ता रास्ता में खड़े हस, चल घर में। रात दिन मोबाइल मोबाइल, चल घर में। गौटिन, अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखही गौटिन, महाराज संगल मंगल मूर्ति भगवान शंकर भगवान तोर कल्याण करे गौटिन। हस्त रेखा, मस्त रेखा, भाग्य रेखा, तकदीर रेखा, कर्क रेखा, सबे सुर भाग्य हे, बने जब्बर हे गौटिन। बैठ गौटिन, देखा तोर हाथ ला दिखा दे गौटिन। हस्त रेखा, मस्त रेखा, भाग्य रेखा, जब्बर हे गौटिन। ओहो, तोला तो बहुत बड़े शनि के प्रकोप चलत हे गौटिन। सोम, मंगल, बुधवार के दिन ते मुड़ मत मिंजबे गौटिन। काय आस रेखा, पाँच रेखा कहिथस गा, हमर घर वाला दरवा हे ते हा। हाँ, यही तो शनि प्रकोप चलत हे गौटिन, यही शनि ल त काटे बर मैं कहात हँव, मोर भाग्य रे, मोर ये ले मत जान गौटिन। हाँ, जौन भटरी मैं बोल देंव, कड़वा तुमा कर्रस पान, भटरी बात ला सिरतोन जान, मैं जौन बोल देंव, सही बोल देंव गौटिन। सम्मार, मंगल, बुधवार, बृहस्पत के दिन ते मुड़ झन मिंजबे गौटिन। हाँ, हाँ, यही तोर शनि के प्रकोप चलत हे तोर घर में। हाँ, हाँ, शांति पाठ करवाए लगही तोला गौटिन। हाँ, कतका लगही महाराज? हरदंग हरदंग हरदी, चरदंग चरदंग चाउर, एक ठो फूल कांस के लोटा, एक ठो थारी लागही, अउ 5101 रुपया लागही। तब तोर घर के शनि देव शांत होही गौटिन, तोर घर फेर अन्न धन बाल गोपाल के बढ़ती में राखही। जमाना 5001 कनी लागथे तोला, मोला लगथे ते ठगथस सब ला। अरे पैसा ले जादा तो तोला घर वाला के चिंता हे गौटिन। चिंता हे त बोल, घर वाला दरवा हे, उही ला किरा टोराथस, 5000 कहिथस, यहाँ कोरोना के जमाना में। जा गौटिन, शांत हो जाही तोर घर में, तोर सबसे बड़े तोर परिवार हे, ओकर से बड़े तोर खुशी काहीं ना, पैसा ला मत दे। जा मोर भटरी के बात ला सिर्फ जा ले आ दान करवा, शनि ग्रह टोरा। ए महाराज, अतके अच्छे कोरोना काल म ना चोरा चोरा के दरवा से धरे रहे हंव त देवत हंव। अरे अतकी में का होही गौटिन? काय करबे, काम धाम नहीं चलत हे, घर वाला दरवा हे। अब किरहा टोरा त मैं चोरा चोरा के धरे महाराज, तेला देवत हंव तुम्हर पाँव। ले कहीं नहीं होय, ले बन जाही। जय शंकर, जय शंकर, बैरी दुश्मन शंकर। देखा। जय बस्तर के बस्तरिन, काकर के करहिन, जगदलपुर के दंतेश्वरी माता काली काली, मेरे वचन न जाए खाली, जौन देखे सपट के तौन मारे पटके, जौन देखे कर कर के तौन जब पर का, जाए एकर आदमी के दारू छूट जाए। धर ये दवाई ला, दे तेला मुठा बांध के धर, एला तीन टाइम खवाबे। कैसे खवाबे? सुते से पहली, उठे के बाद, दुई टाइम करके ले, तीनों टाइम दवाई ले देबे। अउ ऐसे देबे, वो खाही खाना में देबे। जा रहा है, ये सब ला दान कर दे। अब ये बोल, महाराज, एला मैं तोला दान कर दे हूँ कहिके। अरे महाराज, एला दान करत हूँ। जा, भगवान तोर कल्याण करे, जा, सुख शांति के बरती राखी। जा रहा है, भटरी के बात ला सिरतोन जान गौटिन। कड़वा तुमा कर्रस पान, भटरी के बात ला सिरतोन जान। जय शंकर भगवान। रे संजना, ले चाय। तो आज के पेपर में काय, पढ़ के सुनावा तो जी। आज, अरे का समाचार है? अरे बाप रे, ग्राम परसदा में चार लोगों की जहरीली शराब से मौत। दारू पी के चार आदमी मर गए। ओकरे ला कहिथंव, तुहू मन झन पिया के, चार झन के मौत हो गे ना, दू दी झन नोनी बाबू हे, कोन ह पोसही, मर जाहा त। आज ले बंद। आज ला, ए कान्हा, ए बेटा, आ तो। आज से बिल्कुल। का होगे माँ? बाबू का कहाथे? आज से दारू छोड़ दे हंव कहाथे। हाँ बाबू। आज से बिल्कुल बंद। सही बाबू, आज से बंद। बोले ना, बंद। आज से दारू बंद ना? अरे दारू नहीं बे, पेपर लाना बंद। पेपर लान के तुम्हारा दिमाग खराब कर दिए थे। आज से पेपर बंद, मतलब बंद। दारू पीना बंद करावा। लेके तोर चाय ला, यही पी ले। ए संजना, ए, अरे पैसा लान के देना। वाह। का होगे माँ, ते बड़ा उदास उदास असन दिखत हस? बतावंव बेटा, तोर बाबू ह दारू ल छोड़बे नइ करंव कहाथे। अउ ये दे पेपर ला बंद करवा दे। अरे, मैं तोला एक बात बताऊं? प्लान तो ठीक हे ना? हाँ। ठीक नहीं होही त मोला मार डाल। अरे रुक ना, वो मैं बतावत हंव तोला। त राजी हस ना? हाँ, राजी हंव। चलो, चलो। माँ, ए का करत हस वो? पियत हंव बेटा, चिंता हरन दारू ए, पियत हंव। त काबर पियत हस? तोर ददा पीथे त महूं पियत हंव। त ओ ददा ए? महूं तोर दाई हंव। निर्मला, ए काय करत हस वो? अरे बाप रे, ये बहुत गलत करत हस ते ह। ते करथस ते सही हे, मैं करथंव ते गलत हे। अरे मैं आदमी हंव। महूं औरत हंव। अरे कान्हा, देख तोर दाई का करत हे। नहीं समझा बाबू एला। अरे मैं सरपंच के पास में जात हंव, अभी लान के बतात हंव तो तमाशा। सरपंच के पास जा, दुनिया ला नहीं डरा तुम, जा। अच्छा। हाँ। ए, मैं जावत हंव सरपंच के बला के लान को, तोला घर में राखंव घलो नहीं मैं। कान्हा? हाँ बाबू। अरे, अरे, भैया मन आगे, कुर्सी मन ला निकाल ले बेटा। हाँ, ठीक है। कहाँ हे तोर माँ, कहाँ हे जी? अंदर में हवे। जा बला के लाबे ओला। एकदम माते भैया लहालोट ऐसे झूलत हे। देखे भैया, वही दे, वही दे, एकदम डोलत हे मार मड़ई। मड़ई देवता असन डोलत हे मार, देखत हस? का बात? हमर गांव के मड़ई देवता ये झूलत हे। बने करत हव ओ निर्मला, पहली बार देखत हंव तुमन ला अइसने। हैं? पियव, दुनों कोई पियव, उहू पियत हे अउ तोहू पियत हस। तुंहर नान नान लइका के मुहूं म ना पैरा बोज दव। अउ ये मकान अइसने देखत ना, तोन ला छबावा मत। अब तो तुंहर कागज ला मैं रोकवाहूं, तुमन पियत रहा दारू। जब तक वो नहीं छोड़ी, तब तक महूं पीहूं दारू। अच्छा, ये दुनों झन के का होही? ओमन भाड़ म जाय, मैं नहीं जानंव। अच्छा। ओला चेत नहीं हे त मोला का चेत? का बात, का बात। सबे दुनिया भर के गाना निकालत हे, नींबू चाट ले, आधा मार ले, तुही मन चलावत हव ये गाना ला, हैं? पियो, दारू पियो, दू झन नान नान लइका के मुहूं म पैरा बोज दव। त काय करन? कइसे ननकू भैया हे, गलत होवत ते नहीं होवत हे? सरपंच भैया, मैं मोर कान्हा के कसम खात हंव सर के गा, आज के बाद मैं दारू ला हाथ नहीं लगांव भैया। साहू जी, ये गांव के जतका दारू ल देखबे, खाली कसम अउ किरिया, फेर सुधरत कोनो नहीं हे, है ना? एकर मन के एक्के ठक उपाय हे, सब्बो झन के लिस्ट तैयार कर, भेजथन थाना, उही मन सुधारही एला। हाँ, कइसे हो निर्मला? मैं तो कहत हंव भैया, मैं मोर कान्हा के दे सर के कसम खात हंव गा, आज के बाद दारू पीहूं ते पट ले मर जहूं, आज के बाद दारू पीहूं ते पट ले मर जहूं, आज के बाद दारू पीहूं ते पट ले मर जहूं। तीन बेर कसम खात हंव भैया, आज के बाद दारू ला मैं हाथे नहीं लगांव। तो कसम खा डरे, पट ले मर जहूं, पट ले मर जहूं कहिके। अउ पियेस त एमन पट ले मर जही। ऊपर वाला खेल बहुत निराला होथे। हैं? अउ ये ते घर के हालत ला देखत हस? कान पकड़त हंव भैया, मैं आज के बाद दारू नहीं पीहूं। ये तो बने कान पकड़त हे अउ कसम खात हंव कहत हे साहू जी। अब आप मन बताओ कइसे करना हे? ये हमेशा अइसनेच करथे। मैं छोड़ दूं, तोर हाथ पांव जोड़त हंव, आज के बाद नहीं पीहूं, मतलब नहीं पीहूं। नहीं, हमेशा अइसनेच कहिथे। एक बार बात ला राख ले, पति पति होथे। अपन औलाद ह कतनो गलती करे, पति कतनो गलती करे, महिला मन ओकर सम्मान ला करथे, है ना? कइसे साहू जी? एक बार हमरो मन के बात ला राख ले। ननकू भैया दारू छोड़ देहूं कहत हे अउ तहूं ल छोड़े लागही। ठीक हे, तुमन कहत हव त बात मान जात हंव। हाँ, छोड़ देहूं कहत हे, है ना? एकर बात ला राखव। कान्हा, अउ ये मन दोनों झन एको झन पीस रे बेटा। साहू जी ल कहिबे, मैं नइ रहूं, कुछ काम से रायपुर गे रहूं, त साहू जी ल कहिबे, मोला तुरंत बलाही, हमन तुंहर घर नइ आवन, पुलिस आही। कइसे? ठीक हे ननकू? ठीक है भैया, मैं आज के बाद नहीं पियों, केहू मतलब नहीं पियूंगा, मैं निरमा अमूल छोड़ दूं। हाँ, ये दे नइ पियों कहाथे, तहूँ ह नारी जाति के सम्मान कर, ये मंद मउहा बने बात नो हे माई लोगिन मन के। मैं पीथंव ते दारू लाबे जा संजना। अउ दारू लानबे? ये साहू जी, ये कइसे कहत गा? हमन पीबो का गा? ये ले, मैं पीथंव ते दारू ल देख। साहू जी, ये मन तो दूनों मसाला मार के लइका मन के चटनी पीसत गा। ये चाय पत्ती हे गा, काहीं नी महकत हे। हाँ? सुंघ तो। ये तो चाय पत्ती कस लागत गा। ये काय वो? ये तो चाय पत्ती रे कान्हा। ए काकर दिमाग हे कका? त ये दारू नहीं होय? का बात हे बेटा, ये का तरीका रे, ये का खेल रचे हस रे? हमर बाबू ला दारू छोड़वाए के तरीका, मैं अउ माँ हा मिल के। नहीं बाबू, तोला दारू छोड़वाए बर मैं अउ माँ हा अइसे प्लान रचे। का बात बेटा कान्हा, बहुत गजब के काम करेस। चाह पत्ती हे गा? चाह पत्ती हे, अउ तोला समझे लागही ननकू भैया, अउ उहू तोर पत्नी ल भी समझे लागही, अउ एक दूसर ला समझाओ, कतका सुंदर रचना रचे हे तुंहर दारू ला छोड़ाए बर। इसने गांव भर के बस्ती के हमर सब्बो महिला एकता हो जाए ना, ए साले ले गांव में दारूच नहीं बिके गा, ना आवय, अउ आही तेकर मन बर पंच सरपंच मन काबर बइठे हन। बहुत सुंदर, बहुत सुंदर काम करे निर्मला, गरब हे हमला। बेटा, ये दारू ला फेंक, आज के बाद दारू पीना नहीं है। चाहा बना अउ भैया मन ला पिया। कतेक सुंदर हे करेस बहिनी, दारू छोड़ाए के उपाय ह। अइसने सब्बो झन करही, सरावनी गांव कोनो दरुहा नी मिलही बहिनी। बहुत बने हे करेस या, ना दीदी? हाँ, अच्छा करे हे। छोड़वाए खातिर तो करे बहिनी, मोर घर वाला बहुत दरुहा रहिस, काय करबे वो? बहुत बढ़िया करेस बहिनी, तहू मन अइसने चाय पत्ती घोर के पियाहू, पिया कोई मार ला झन खाहू।